त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन ह बनावत हवन आंवला के चटनी। त आंवला ला दादी ह लेगत हवय उबाले बर संगवारी हो। चूल्हा जला डले हवन, देख सकत हव आप मन ह, टीन म आंवला ला धो के मस्त भर के रख डले हवय अउ लेगत हवय अब उबाले बर। आंवला ए दे। हैं? चटनी धरबो, उबालत। हाँ। आगी तो हमन जलात रहेन संगवारी हो, आगी भगत रहिस हवय, त जल्दी कने आंवला ला के रखिस हवय दादी ह। एक तरफ उबलत हवय हमर जिमी कांदा ह, देख सकत हव, एक टीन भरे हवय एकदम टमटम ले, अउ एक तरफ हमर उबलत हवय आंवला ह। अउ दादी ह एती बर डब्बा ल धर के आहे, का चीज बर बगिया हे, एकदम चिल्लावत हवय ददा। ओ खरसी ल राख दे रहितिस, त ओहा छरिया के गोबर थापे तक काम कर जाए। गोबर ला थापे खरसी म तबो कहीं एक हद कर दीस। कोन हा? एकर मारे मैं परेशान में परे हूँ गो। कोन हा? मैं साफ करके तैयार होत हूँ, अउ वो मेर का जत ला लाके मड़ा देथे, तो पता नहीं का। अब माटी राखे रहे हैं वो। माटी को हम लेके पाल। ओकरा के पूरा काम चलथे भाई। माटी लेके कोठा में पाल दे, चूल्हा बनाए कहा था मैं काम। कामा में बनावा भाई, लेन बता तनी। मैं एकर मारे। वो साफ करत भर देख रहे हैं कोई जगह। दाई के बात खतम होते ही आगे आगी जलत हे नहीं कहिके देखे बर संगवारी हो, उबल जाही, ओखर बाद हमन ह उतारबो, अउ उतारे के बाद तहाँ फेर एखर बनाबो हमन ह आंवला के संगवारी हो चटनी।